सदिकी शरण्या प्रभुते नमस्ते शरणागत सर्वस्मार्थ हृदय नमस्ते नारायण नमस्ते नारायण नमस्ते
घर छाड़ी चली जीवी गला तमे बाप पुओ दी जन चलिया किसी असुविधा हेनी मुझे मास टंका पठेदेवी टंका मो पुओ चलवाई दरकार पड़े मुझे पथर खाली सीधा बाजिब मो छाती रे हाँ बंद पर से बाजे तो था जते शीघ्र पारू तो चली जाओ मो घर तम भली क्रिमिनाल मो घर स्थान नहीं तुम्हें भी मत क्रिमिनाल कही पार ये काम कही बड़ी माटी में तुमको क्रिमिनाल बोली कही हाँ हाँ मुझे जड़े क्रिमिनाल केवल तुमरी बाटरे घाटरे से मीनू बोली जो टोकाटा कमेंट कला सही पारिनी केमती मारी गली तुम हाथ में मुझे छुरी भुजाली धराई जाइली से लोकटा को नहीं कही मेरे कौशई ताको मारी दे तुम मो कहला को धूआ लगुच चली जा घरू मिति चली जीवी घरे परा मो स्त्री पुओ रोचंती भूली जाइए तुमको भूली जाओ मते कमिटी भूलिबी मोहिनी तुम सिंदूर परा मो लिखा होइछि तुम चूड़ी रे परा मो छपी अछि तुम्हें जन्म जन्म कर पाई कौन हो तो परा मोहर कौन कहल ये सिंदूर रे तुम छवि अच्छी यही संख्या सिंदूर मत टेंशन दब तुम सिंदूर आज संपर्क मु तुम स्त्री नुह कि तुम्हें मोर स्वामी नुह चली जाओ तुम्हें संपर्क जो तुम भांगी सारे जो तुम मो दूरे सारे घर को आसबी कहे गला बेले मो पुओटा को मु साथी नहीं जी मोहिनी पुओटा को मु साथी पुओ को नहीं कौन कर हाथ में छुरी भुजाली धरीदेव ताको मनीष मारिबा शिखाई जाओ पुओ को ता सामना को कबे आसीबनी से जेतेबेले जानिबो ता बापा जने क्रिमिनल से बाध्य होई सुइसाइड करिला ମୁଁ ତ ଖରାପ ମଣିଷ ହୋଇସାରିଛି ହେଲେ ମୋ ପୁଅକୁ ତମେ ଭଲ ମଣିଷ କରିବ ବାପା ତ ତାଠୁ ଦୂରେଇ ଗଲା ହେଲେ ତମେ କେବେ ମୋ ପୁଅକୁ ଦୂରେଇ ଦେବନି ଯଦି ମୋ ପୁଅକୁ ଦୂରେଇ ଦେବ ମୋ ପୁଅ ହେବ ତା ଜୀବନ ଡଙ୍ଗାଟା ନଈର କୂଳ ଛୁଇଁ ପାରିବନି ଆଉ ନଈ ଭଳି କହିବେ मोजी नई रे मोजी संसार नई
गोटे मात्र तुम खराब अभ्यास तुम पछरे कहीं पड़ी तुम जमा जानी पार कहीं तुम परा आम साई टोकी आमे परा तुम साई टोका अलो आमे परा तुम साही टोका गोटे गोल्डन चार्ज और तुम जगह जब मुझे था ना मत भी जमा कहवाक पड़ी न था अरे गोटे मात्र तुम खराब अभ्यास मुझे जॉइन कर कहल अरे चाकरीटा परा ओनली फॉर लेडी छोड़ा तोर बापा माँ मरीगला पर जमी बाड़ी बोली किसी रही माटी घर खंडक भाई की पाठ पढ़ाऊ चाकरी करी छड़ा तुम तुम तो अनेक थर कह पुलिस कर तुम टंका दरकार से तुम लोक धार करज कर भाई की पाठ पढ़ाऊ आ तुम चाकरी कर धार की करज कहवाक पड़ो तो देखिल ना भारी खुशी अधा पाठुआ रही भाई की पाठ पढ़ाऊ भाई जे चाकरी कला ते पोषब ग्यारंटी अच्छी से कहूँ बेल थाऊ थाऊ सावधान हो आज कालिका जो पुओ बापा माँ को तो पोषुना ये तो तो भाई बाबू को तो अनेक थर कही बाबू मो कथा शुणी मना करना तू मना कले मो मुंडा अरे रे गोटे मात्र तुम खराब अभ्यास तुम मुंड खराब हबानी मौसा मुझे आ बाबू को मुह देखे कहूँ तो प्राण मो प्राण तोराण मो प्राण तो देहि देवी लो
ଜାଣିଲେ ବିଲ ବୟଫ୍ରେଣ୍ଡଙ୍କର ହେଲ ଗୁଡୁ ବୁଲେଟ ଗାଡି ଚାକିରି କରିବାକୁ ଗଲୁଲ ଜାନେ ଆଉ କାଁ ନା ଯିବିନି। तो दरकार बेले आम टंका कथा कही तू जो आम कथा शुणु आम कहीं बाबू को पाखे अपदास दबू तू एवं देबू मौसा ए मौसा ଟିକେ ବୁଝନ୍ତୁ ମୋତେ ଆଉ କିଛି ଦିନ ସମୟ ଦିଅନ୍ତୁ ମଉସା ଜରୁଛି गोटा मिट्टी हो पार कौटू आनबू कौन करू मु जानी आम कि टाटा एवं दरकार अरे गोटे मात्र तुम खराब अभ्यास मौसा अरे आम परा किसी दिन तुमको समय मागुची और तुम्हें कहूच टाटा एवं दे आणब कौन आम कि किसी दिन कहीं आम कि वर्ष वर्ष समय देले भी से टाटा के सुझी पार मो बाबू को टोकेटा गुहल ना आम एवं चाकरी करने को जी हाँ आ बाबू को टाटा एवं सुझी भलरे नजिब तू घोषारी घोषारी नहीं जी बाबू आसुता भाई मुझे टोना भिड़ा कर तो भाई की जमा कर आदि कह शांत बाबू को भाई तो भाई तक କିଛି କ୍ଷତି କରିବନି ମୁଁ ତାକୁ କିଛି କହିବିନି। तोर देखा नहीं अरे ये रास्ता पर केमी दरकार नहीं मु तो भाई तू मो भौणी आमर आगू को कहीं नहीं कि पछू को भी कहीं आम दी जन कथा जाना दरकार ना नहीं जाने सत कथा न शुणा जाए एठ कुआड़े जीवनी कथा कौन की ए मौसा जाने बढ़िया चाकरी ए मौसा जाने मोटे गोटे चाकरी ठीक करिसंती जॉइन करबा पई हबो ए अपना तो मुंडा बंद काम करनी बोधे ये चाकरी देवे हे एगुरा में पूरा सुपर टाउटर ठक सुपर टाउटर हमें टाउटर आउ हमें अरे अप्पा तू तो सिंपल ग्रेजुएट तो तो मैं बहुत पुआ झील मान ठकिच चाकरी दरकार नहीं मना करबा तू किए तू मुंडा न परे तू तो काम रे चली जा मु तो रक्तर भाई आ तू मो भौणी विश्वास नहीं विश्वासी मान कथा रे तू चाकरी करिया को बाहरचु हमर से चाकरी दरकार नहीं अपा हमर से चाकरी दरकार नहीं चाकरी टी कर पारिलुनु तो पाठ पढ़ा पई जो टंका धार करज कंदिली से सुझबा कामिति मते बेकार कहलु बासी वाला तते जते तो बाधे जाउची ताले टंकाटा सुझी रहनु कौन है तोर कहलु हम टंका दे एमिति केबे आगुरु कहू नथु कहिबा आरंभ होला आगकू बहु सुनिबो कारण लोक माने मते बाटे घाटे टंका लागु तते जते सम्मान का कष्ट लागुची ताले टंकाटा सुझी रहनु सत कहूची चंद्र लोक माने को टंका पाई मु कोतन मरि जीबी तू मरी जीवा कथा कहली लो अपा सही परिबिनु कहली मो जीवन रे तू केते दरकार से कथा केवल मु जानी मु तो कथा कहूची तू चाकरी न करियो जाए तो सामने को केबे आसीबिनी चंद्र
ବୁଝିପାରିବି ମୁଁ ଚାହୁଁଥିଲି ଭାଇ ଭଉଣୀ ଭିତରେ ଏମିତି କିଛି ଗୋଟେ ହଉ। ସତ କଥାଟା ହେଲା ତୋ ପାଇଁ କୌଣସି ଚାକିରି ନାହିଁ। ତୁ ଗୋଟେ କଲ୍ ଜ୍ଞାନ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଖୁସି କରିବୁ। କଣ ନାମ ମୁଁ ଜାଣିଥିଲି। ସତ କଥାଟା ଜାଣିଲେ ତମେ ଏମିତି ଚିତ୍କାର କରିବ। ସେଥିପାଇଁ ହଉ ସାର୍ ମୋର ତତେ ଚାକିରିର ଲୋଭ ଦେଖେ। ଏ ଚିତ୍କାର କଣ ନାମ ଚୁପଚାପ ମୋ ସହ ଚାଲ। ଏ ହେ ସେ ଯିବିନି ଡାକଟା କହିଲା ବେଳକୁ ମୋ ଛାତି ଭିତରେ ସେ ଯିବିନି ତୀରଟା ଆଉ ସେ ଯିବିନି ତୀରଟା ଗରିଲା ବେଳକୁ ଗୀତ ଭାବିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହଉ। ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମଉସା ଖଣ୍ଡେ ତାର ଓଠକୁ ମନା କରିଦଉଛି ଯିବନି। ଗାଈ ନାଚିକି ତାକୁ କହୁଛ ସେ ତ ଯିବ। ଏ ନଚା ନଚିଲେ ସେ ଯିବନି। ତାକୁ ନେବ ମୁଁ ଆକୁ ଏମିତି ସତରେ ଆଣି ତମର ସେ ଗାଲର ପୋଳା ଯାଇ ଦେଖିଲେ ନା ମୋ ପୁରୁଣା ଗାର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ ନିଶା ମହାରଣା ବାଦେ ଆଉ ତମେ ସେ ନିଶା ମହାରଣା ପରି ଭାଇ ଟିକେ ରାଗୁଛ ଟିକେ ହସୁଛ ଚାଲ ଆମେ ଚାଲକୁ ମୁଁ କହିଲି ଛାଡ଼ି ପାରିବିନି। ଗୋଟିଏ ଝିଅ ପିଲା ରାସ୍ତା ମଝିରେ ତା ହାତ ଧରି ଏମିତି କଣ କରୁଛି କାହିଁକି ଟାଣୁଛି କଣ ପାଇଁ ଟାଣୁଛି ତୋର ସେ କଥାରେ ମୁଣ୍ଡ ପରିବା କିଛି ଦରକାର ନାହିଁ। ତୁ ତୋ ବାଟରେ ଚୁପଚାପ ଚାଲିଯା। ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛୁ ତୁ କଣ କିଛି ନା କିଛି ଜାଣିର ହାତ ଟାଣୁଛୁ। କହ ସେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟଟା କଣ? ଭାବୁଛୁ କିଛି ନ କହିଲେ ମୁଁ ଜାଣିପାରିବିନି। କହରେ ତମ ସାନ ଭାଇ ମତେ କଲ୍ ଗାଲ ସଜେଇ ଦେବା ପାଇଁ ତୁ ଶେଷରେ ଏତେ ତଳକୁ ଖସିଗଲୁ। ମୁଁ କେବେ ବି ଭାବି ନଥିଲି ମୁଁ ବି ଦେଖିବି ତୁ ଆନିକୁ କେମିତି କଲ୍ ଗାଲ ସଜେଇବୁ। ଶୁଭ ସେ ଭୁଲ କର ଆନିକି ଛାଡ଼ିବାକୁ ଚାଲିଯା। ମୁଁ ବି ତତେ କହି ଦଉଛି ସାନ ଭାଇ ଆନିର କଥା ତୁ ଭୁଲି ଯା। ମୁଁ ଥିବା ଯେ ଆନିର ଏତେ ବଡ଼ ସର୍ବନାଶ ଆଉ ଦେବିନି। ବାଧ୍ୟ ହେଲେ ତତେ ଜୀବନ ବାঁଚାଇବେ। ମୋ ପାଇଁ କିଛି ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ମଦ ପାଇଲେ ବୁଡି ରହୁଛି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ନିଶା ଦେବରେ ଘରକୁ ଫେରୁଛି। ତା ପାଖରେ ସ୍ନେହ ଭଲ ପାଇବା ଏସବୁ ମୂଲ୍ୟହୀନ। କଣ କାହିଁକି ମୋ ଝିଅକୁ ମାରିଲୁ? ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଏ ନିର୍ବାଙ୍ଗର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ। ଶୁଭ ଟିକେ କଥା କହିବାରେ ଗଛଟା ଭ୍ରାନ୍ତ କରୁଥିଲା। ଆଉ ବଡ଼ ସାବର ସାଙ୍ଗ ଭାଇଟିକୁ ମାରିଲା କିଛି ଅସୁବିଧା ଅଛି? ତମେ ବାହାର ଲୋକ ଆମ ବାପ ଆଜ୍ଞା ବାପା ସାନ ଭାଇ ନେଇଯାଉଥିଲା ଗୋଟେ କଲ୍ ଗାଲ ଗୋଟେ ଡଲାର ହାତରେ ବିକ୍ରି କରିଦେବା। ମୁଁ ତାକୁ ପ୍ରତିବାଦ କରିବାରୁ ସେ ମତେ ମାଡ଼ ଖାଇଲା।
ଝିଅର ତୁ ସର୍ବନାଶ করে ବସିଥିଲୁ ଆମେ ମୁଁ କହୁଛି ତୁ ଘରକୁ ଯା କିଏ କଣ କରେ ଦେଖିବି ମୁଁ କହୁଛି ଆମେ ଏଠୁ କୁଆଡେ ମା ପୁତ୍ର କହୁଛି ସେ ତୁ ଅଳ୍ପତ ଯିବ कौन पाई की भूल करी तो देखी माँ कहीं मत एत बड़ शास्ति देलु मत तंटी चिपी मारी बहुत भल होता मत एमती एक परिचय देगलु जे सारा जीवन हिमाचल महापात्र रास्ता कड़ चाहती आनी मत बापार परिचय दुनिया दुनिया कहीं कथा को विश्वास करना मत समस्त कहते मो काले गोटा अरे कौन है कहले तो मुझे किसी जानवी मुह देखी पार माने दुनिया रे मुह देखा गलानी जगा भाई गोटे मुह देखा गला अरे बाबा कौन है कहले तो बुझी मना करनी जगा भाई मना करनी बाबा कौन है मोटर की प्रकार साहाଯ୍य चाहू तो भाई सिंदूर दे मते निजर करनी जगा भाई ମୁଁ ବି ଏଇଆ ଚାହୁଁଛି ରେ ବାପା ଜୀବନ ଅତୀତ ସମ୍ପର୍କରେ ଜାଣିବା ପରେ ତୁ ବାବା ଜଣ ପାଇଁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଥିଲୁ ଆଜି ଏ ବାପା ପାଇଁ ଆଉ ଏ ଆଲି ପାଇଁ ତୁ ତ ପ୍ରତିଜ୍ଞା ଭାଙ୍ଗିବାକୁ ପଡିବ ରେ ଜଗା ଭାଙ୍ଗିବାକୁ ପଡିବ ଆମ ବାପା ନଥିଲେ ତୁ କୁଆଡେ କୁକୁର ମୁହଁରେ ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତୁ କୋଉ ଗୋଟେ ରାକ୍ଷସୀ ମା ତତେ ନର୍ଦ୍ଦମାରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଯାଇଥିଲା ଆମ ବାପା ତତେ ସେଠୁ ଆଣି ପାଳି ପୋଷି ଏଡେଟାରୁ ଏଡେଟା କଲେ ତୁ ଆଜି ସେଇ ବାପାଙ୍କୁ କେମିତି କାଟି ପାରିବୁ ଭାଇ କହ ଭାଇ ତୋ ପାଖରେ ତୋ ବାପା ବଡ ନା ତୋ ପ୍ରତିଜ୍ଞା ବଡ କହ ଭାଇ ତୋ ପାଖରେ ତୋ ପ୍ରତିଜ୍ଞା ବଡ ନା ମୋ ବାପା ବଡ ମୋ ପାଖରେ ମୋ ପ୍ରତିଜ୍ଞା ବଡ ନୁହଁ ମୋ ପାଖରେ ବଡ ମୋ ବାପା ଆମ ବାପା ଯଦି ଚାହୁଁଛନ୍ତି ମୁଁ ଆନିକି ବିବାହ କରେ ତାଙ୍କ ବାପାଙ୍କ କଥା ରଖି ମୁଁ ଆନି ମୋ ଥରେ ସିନ୍ଦୁର ଦେବି ଆନିକି ବିବାହ କରେ ତୁ ସତ କହୁଛୁ ଡେରି କାହିଁକି
ଜାଣିଟା କାମ ସାରିଦେବୁ ଛଡ଼ା ଦିନରେ ଲଣ୍ଠନ ଦେଖେଇଦେବି ଆନି ତୋତେ ଆଉ କେଉଁଠି ନାହିଁ ଦ୍ୱାରସ୍ଥକୁ ବାହାରିଗଲୁ ସାବଧାନ କରିଯାଉଛି ମୋ ପୁଅକୁ ଆଉ ଦିନେ ବି ଦ୍ୱାର ଓହୋ ପାଠି ଯାଉଛି ଆଉ ମୁଁ ବି ତମକୁ ସାବଧାନ କରିଯାଉଛି ବାପା ସେମାନେ ଆମ ଘରକୁ ଯାଇପାରିବେ ଆଉ ଯଦି ଯାଆନ୍ତି ମୁଁ ଆମ ଘରେ ନିଆଁ ଲଗାଇଦେବି ଚଲୋ ଭଲ ନାହିଁ ପୁରା ନିଷ୍ପଳା ଅଛି ଆଇ ଗଜା ପାଖରୁ ପାଞ୍ଜି ଦେଖିବାକୁ ଆସିଲା ସୁଖର ତାହେଲେ ମତେ କାହିଁ ତ ସୁଖ ଦେଖାଯାଉନି ଏ ନିର୍ମାଲ୍ୟ ଯେମିତିକା ପିଲା ଏ ଘରେ ନିଆଁ ଲଗେଇଦେବ ନିଆଁ ହଁ ଯା ମୁଁ ଦେଖିବି କିଏ କଣ କରିବ ଚାଲ ମନ୍ଦିର ଯିବା ଚାଲ ଆଜିରେ ବାହାଘର କାମଟା ସାରିଦେବା ଯିବା ମା ଆମେ ତ ଗଲୁ ତୁ ଏଠି ଓହୋ ବୁଝିଲି ଏ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରେମ ବେଶୀ ଡେରି କରିବୁନି ଭାଉଜକୁ ନେଇକି ଶୀଘ୍ର ପଳେଇ ଆସିବୁ ସୁନା ରଙ୍ଗାଲଟା କ'ଣ କହିଗଲା ଶୁଣିଲ ଗୋଟେ ଜାରକ ସେ ଜାରକକୁ ନେଇ ତମେ ସାରା ଜୀବନ ଖୁସିରେ ରହିପାରିବ ତ ହେଲେ ମୋ ପାଇଁ ତମେ ମୋ ଭଗବାନ ଆଉ ରହିଲା ମୁଁ ଖୁସିରେ ରହିବି କି ଦୁଃଖରେ ମୋ ମନେ ମନେ ତମକୁ ହିଁ ଚାହୁଁଥିଲି ମୁଁ ବି ସେ ଚାହୁଁଥିଲି ମତେ ମିଳିଯାଆନ୍ତା କି ଦେଖ ତମେ ମତେ ମିଳିଗଲ ମୁଁ ତମକୁ ନେଇ ଅନେକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି ମାଟିରେ କଣ୍ଢେଇ ତିଆରି କରିଛି ତମେ ହେଇଛ ବର ଆଉ ମୁଁ ହେଇଛି କନିଆ ମିଛି ମିଛିକା ବାଲି ଭାତ ବାଲି ଡାଲି ବାଲି ଶାଗ ରାନ୍ଧୁଛି ବହୁତ କଣ୍ଢେଇ ଖେଳ ଖେଳିଛି ତମ ହାତରେ ଶଙ୍ଖା ପିନ୍ଧେଇଛି ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇଛି ଏ ଦେଖ ଆମେ କେମିତି ଛୋଟ ଛୋଟିକା ବଡ କନ୍ୟା ହେଇଗଲେ କନ୍ୟା ଆଉ ମୁଁ ହେଇଗଲି ବଡ ଏଇ ମତେ ତମେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ହାତ ଛାଡ଼ିଦେବନି ତ ନାଇଁ ଲୋ ଆନି ଗୋଟିଏ ପକେଇରେ ଗୋଟିଏ ଜୋରେ ଜଳିବା ହଁ ସତ धरी बाटा
এমনি পাঁচ ভালো হবে তো ভালো ভালো ধর বেশি মতে লাগুছ ভালো এমনি পাঁচ ভালো হবে তো ভালো ভালো ধর বেশি মতে লাগুছ ভালো হাতা ধরে বাটা ভারী বিষাক্ত ମୁଁ ଜଣେ କ୍ରିମିନାଲ ମୁଁ ଜଣେ ଖରାପ ମଣିଷ ତୁ ମତେ ଭଲ ପାଇଲୁ ବା ହେଲୁ ଆଉ ତୋ ପିଲାର ମା ବି ହେଲୁ ଆଉ ତା ସହିତ ଘର ସଂସାର କଲୁ ଓ ଅତୀତ ମତେ କଷ୍ଟ ଦଉଛି ମୋହିନୀ ମୁଁ ଏଠି କାନ୍ଦୁଛି ମାନେ ମୁଁ କେବେ ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିବି ଦେବୀ ବଂଶରେ ମୁଁ କାହାକୁ ରଖିବାକୁ ଦେବିନି ବଂଶ ବୁଡ଼େଇ ଦେବି ମୋହିନୀ ଅର୍ଥନ ତମର କଥା ବେଶୀ କାମ କଣ ଅଠର ତା ବଂଶ ବୁଡ଼ିବ ମଶାଣୀ ତା ବଂଶକୁ ତା ପରିବାରକୁ ହାତ ତା ମରଣ ତା ଆସି ପହଞ୍ଚିଗଲାଣି କଥା ବୋଧେ କହିଲେନି ଯେ ବଞ୍ଚେଇଦେଲା ମୋହିନୀ ବଂଶ ବୁଡ଼ିବ ତମେ ତା ଜୁଇ ନିଆଁ ଦେଖିବ ସେ କିଛି ହବନି ତମ ପ୍ରଭୁ ନଣୀ ତା ବଂଶ ବୁଡ଼ିବା ପୂର୍ବରୁ ତମ ବଂଶ ବୁଡ଼ି ଯାଇଥିବ ତମେ ତାର କିଛି କରିପାରିବନି ବଂଶ ବୁଡ଼େଇ ଦେବି ମାରିଦେବି ତାକୁ ଦେଖିବା ଆଜି ମୋହିନୀର ପୁଅକୁ ମାରିଦେଲ ତା ପୁଅ ଏ ସହରର ବଡ଼ ବିଜନେସମ୍ୟାନ୍ ସବୁଦିନ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଯିବା ଆସିବା କରୁ ଦେଖିବା ତାକୁ ଆଜି ମାରିଦେଲ ମାରିଦେବି ଲଠନ ଆଜି ତା ପୁଅଟା ମରିବା ଫାଇନା আসলে কাঠিটা এমনি মারিনি বড় আগে মরিব মতো এইটি টিকে খেলা କରିବାକୁ ହେବ ଏ ଖବରଟା ମୋତେ ମୋହିନୀ ପାଖରେ ପହଞ୍ଚେଇ ଦେବାକୁ ହେବ তোতে আজি তোতে মু মারিদেবি ମୁଁ କି ଭୁଲ କରିଛି ତମର ଭୁଲଟା ତୁ କରିଦେବେ ଭୁଲଟା କରିଛି ତୋ ମା
तू एका मरबू दीटा भाई भी मरबे मो माँ से कांदी बसब मो स्त्री से जोड़ी बसब मारी दियोनी मते ओ माँ कांदिबा दरकार आज कांदी सी परिवार सहित हस खुशी रोच मारी दियो मारिदेवी मो मार जहाँ शत्रुता अच्छी मत कही दियो तुम पाक डाक किसी गोटे समाधान कर समाधान करदेले मिलज नाई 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 सी मो पुओ बिना मु कांदुची माने सी भी बिना कांदी हेले को मन को तो बुझाई देवी जी बेईमानी कर प्रतिशोध मारी दियोनी देख मत मारी दियोनी मु मो परिवार एकमात्र रोजगारिया व्यक्ति यदि मत मारिदेव मो भाई मान को पाठ पढ़ी पारि स्वप्न स्वप्न रही मोर भी दिने स्वप्न थी हम पाठ पढ़ मनीष हम बापा मार लार मो स्वप्नटा अधूरा रहीगला अधूरा रहीगला मु कहारी स्वप्न पूरण होगा देवी मारिदेवी तते कथाटा मत पचार मो आईन कानून श्रृंखला मो थाना कोर्ट सब बंद हो गए तो तू तो बाटे चली भी मारी देवी तो चैलेंज दौचु मत नाई बे आज तो मु मारी देवी अरे किए तू तो बापा ना कहो अरे तो माँ किए कहो किए तू मो माँ को तो मुझे चिन्ह मो बापा होती नीलाचल महापात्र तुम भाई क्रिमिनाल तू भी मत क्रिमिनाल कहलु क्रिमिनाल को क्रिमिनाल कहला कौन मार देवी सतर मार देवी जे मनुष्य रक्त देखी खुशी पाए ताको क्रिमिनाल कहला कौन पता कोई पूजा करेगी मरिया तो मुंह है गली मार जा मत किसी पचार ना कहीं मो हाथ दी रखते मारला बोल मृत्या मर्डर करिछि बड़ कला बोल छाती या आसुची कहीं हृदय भितर किए जमी कहीदे हे अशांत तू क्या मारिदेवा जाऊँ नाई नाई मु मारी पारिनी तू चली जा तुमको भी जवाब देवी पुलिस आसवा पर्यंत मुझे अपेक्षा करी तुम खसी बाटे मत बारंबार तू क्रिमिनाल को एमती आघात देना तू मत निजर निजर लगुच मुझे निजर निजर लगुनि पुओ तार पुओ पारती ना संसार थाए जदि संसार था पर संसार को उजाड़ी से करती खुशी रही पारते पाखे संसार मिछ भल पाइबा मिछ माया मोर भी गोटे संसार थिला मोर भी गोटे पुओ थिला हेले मो पुओटा कोठी अछि केमिति अछि मु तो भाबुची
से केबेठाରୁ କରି ସାରିବଣି ତା ବାପା ଗୋଟେ କ୍ରିମିନାଲ ସେ କେବେଠାରୁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରି ଯାଇଥିଲା ସେମିତି କହନି ମୋ ପୁଅଟା ସେମିତି ଥାଉ ଯେମିତି ଥାଉ ମୋ ଆୟୁଷ ନେଇ ବଞ୍ଚି ଥାଉ बाबू ए बाबू बहुत उठा बाबू नहीं अब हिरकल नमक होगा बहुत घर कोटी बाबू अरे कौन अरे भाई भाई अरे भाई कितने आकी को चाली गलु भाई बड़ मनीष कर पढ़ेब किए मत बड़ मनीष कर किए मत हाकिम कर चाली गले तो बापा को कथा बने पकाई मु जते बेले कांदे तू मो कोरे बसी जाऊ कहू मां तू कांदिले मो आखिरे लुह झरुची तते कोन भलो लागुची तो कथा सुनी तो बापा चली जाइथिबा दुख भूली जाउतिली आज ए मां आखिर चली गलु ता कथा सुनी मु आउ तो चली दिबा दुख भूली भी रे धन ए दुनिया को भलो भाव जानी चिन्हिनी बापा चली गले बापा चली गला परे भाभी तू मो भाई नुह तू मो बापा तू आकाश मो मुंड उपरे रही तू ए कौन कलु भाई संसार बोझटा को तू मोरी कांदरे लदी देलु सारी दलो भाई आज सब सारी चाली गल मते कहि जा खाली मो मां तुम पिलाटा जेते बेले तुमको खोजिबो ताको मार भाई बुझाइबे आखी खोली लगी तू आखी बुझी लगी तू वो आखी तू केमिति बुझाइबी तू वो तू केमिति बुझाइबी
संसार मयूर संसार मयूरा उतारी सुतारी साथ दिए तो संपर्क रतोरी जगत कभी कर पुत्र स्वप्नर पुत्र दूर दूर तारी बताई लोरा भारी महंगा तम पुआ उठबनी तुमको माँ बोली डाकबनी बरम तुम पुओ को किए मारी ताकू खुशी बाहर कर हुए तो तुम पुओर आत्माटा आर पाटे शांति पाई खोजब खोजब कौन आम चारि पाखरे बुलुची मोर करनी मोर करी आम देखीचु तू बुझा आम देखीचु कहीं मो भाई की मारी भाई भाई एटा भला ना मानी मानी मार दरकार भाई के नहीं बसंत भाई बसंत तू रही जा तू देख मु केमती बाड़ मारी ता कतुर सब सत कथा आदाय करछु बहुत बड़ भूल होगा बाबू बहुत बड़ भूल होगा
अबे एते मड़ो खाइला परे भी तो मोहन सत कथाटा बाहरुनी ना ତମ ମା ଯେତେବେଳେ ମତେ ମାରୁଥିଲେ ମତେ ଲାଗିଲା ମୋ ମା ମତେ ତମ ମା ମାନେ ପାଟିରେ ମା ଡାକ ଧରିଗଲା ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ବାବୁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ବାବୁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଭାଇ ଭାଇ ଏଟା ଜମା ଭଲରେ ଭଲରେ ମାନିବନି ପୋଲିସକୁ ଫୋନ କର ଏଇଟାକୁ ଯେମିତି ଆରେଷ୍ଟ କରି ନେଇଯାଉ ପୋଲିସକୁ ଫୋନ କଲେ କଣ ହବ ଏ ତ ଇଏ ଟଙ୍କା ଦେଇ ଫସିଯିବ ତାକୁ କଣ କହୁଛନ୍ତି ନାଇଁ ତାକୁ ଏଇଠି ରଖ ତମରି ଘରେ ରହିବ ତମରି ଘରେ ଚାକର ଭଳି ପୋଷିବ ସେମାନଙ୍କୁ ସବୁଦିନ ପୋଷିବ ତମେ ତମ ଗାଁ ଲୋକ ତମେ ତମେ ପିଲାକୁ ବୁଲି ଜାଣିଛ ତମେ କରୁଛ ଏ ମଡ଼େଲ ମୁଁ କରୁଥିବି ମୋ ଭାବିବା ନବିବାରେ କଣ ଅଛି ମୋ ଆଖି ସମ୍ମାନ ତ ମଣିଷ ମାତ୍ର ପୋଷାକ ମତେ ଯଦି ପୁରୁଷ ବୋଲି ମାନୁଛ ମୋ କଥା ଶୁଣ ଏଇଟା ଟଙ୍କା ଦେଇ ଥାନା ଦେଲେ ଫସିଯିବ ଆକୁ ତମରି ଘରେ ରଖ କରି ରଖ ସବୁଦିନ ତମମାନଙ୍କୁ ପୋଷିବ ତମରି ଘରେ ରହିବ ଲଣ୍ଠନ ତମ ପ୍ରସ୍ତାବ ଆମ ମନକୁ ପାଇଛି ଏଇଟା ଏଇଟା ଜୀବନ ସାରା ମୋରି ମୁଁ ଯଦି ତୋ ଘରେ ଚାକର ହୋଇଲେ ତାହେଲେ ମୋ ଘର କଥା କିଏ ବୁଝିବ ମୋ ବାପା ବୁଢ଼ା ହେଲେଣି ବୁଢ଼ୀ ଅସୁସ୍ଥ ଗୋଟେ ଅଧ୍ୟାୟୀ ଭଉଣୀ ଅଛି ଘରେ କାନ୍ଦିବ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଘରେ କାନ୍ଦିବ ମାରିଦେବି ମୁଁ ଚାଲିଯିବି ସେଇଠି ଠିଆ ହ ଆଉ ଯଦି ଗୋଟାଏ ପାଦ ଆଗକୁ ବଢେଇବି ପୋଲିସକୁ ଫୋନ କରିବି ଏଇ ଘରେ ପଡ଼ି ରହିବୁ ପୋଲିସ ଆସିଲେ ତୋତେ ଆରେଷ୍ଟ କରିବ ଚକି ବେଶୀ ମୁଁ ଯାଇଛି ସମୟଟା ବେଳେ ବାଟ ବଦଳାଏ ବାଟ ସମୟଟା ବେଳେ ବାଟ ବଦଳାଏ ବାଟ ବଦଳାଇ ଅଧୀନ ଗଣା ଜନ ବଦଳେ ଜଣା
ଛୁଆ କରେଇଦେଲୁ। ପୁଣି ତୁମେ ତୋ ବିଚାରରେ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେହି ଖାଲି ହାତରେ କରିନାହାନ୍ତି। ହେ ପ୍ରଭୁ ମୋ ସହିତ କହି ବିଚାର କଲ କଣ ପାଇଁ ପ୍ରଭୁ, କଣ ପାଇଁ ମାନିନେବି ପ୍ରଭୁ ତମ ବିଚାରକୁ ମୋ ମୁଣ୍ଡ ପ୍ରତି ମାନିନେବି। କଥା ଦେଇ ଆସିଥିଲି ତମ ଡଙ୍ଗାଟାକୁ ମଝି ନଈ କୂଳକୁ ଲଗେଇ ଦେବା ପାଇଁ, ପାରିଲିନି ବାପା, ପାରିଲିନି। ମଝି ନଈରେ ତମ ଡଙ୍ଗାଟା ମୁଁ ବଡ଼ କରିଦେବି ବାପା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ବାପା, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ। ସବୁ ଲୁହକୁ ଆଖିରେ ପିଇ, ସବୁ ଆଖିରେ ଲୁହକୁ ମୁଁ ଓଠରେ ପିଇ ଆଜି ଡାକ ଛାଡ଼ି କହୁଛୁ ମଝି ନଈ ରହିବ ଜୀବନ ଡଙ୍ଗା ଏ ପାରି ସେ ପାରି ସ୍ୱାର୍ଥ সম্পর্কর संसार पारी स्वार्थटीए बाटे संपर्कर निजर